presented by Ma Sarde Music Recording Studio, Krishnapur. डीजे बादल राज हाँ जब ही तो ससुरा हमरा जे छोड़ के हेगे जब ही तो ससुरा हमरा जे छोड़ के छाती में अपन पिटब तोरा दुल्हा के कोहबर घर में ल जाकर पिटब हाँ हाँ तोरा दुल्हा के कोहबर घर में ल जाकर पिटब हाँ जब ही तो ससुरा हमरा जे छोड़ के छाती में अपन पिटब गे तोरा दुल्हा के कोहबर घर में ल जाकर पिटब हाँ हाँ तोरा दुल्हा के चुम्मा लेलहा घर में पिटब डीजे बादल राज गे जब दुआरा बराती तोरा ये तो सरबा कखने गिडनैप भजे तो जब दुआरा बराती तोरा ये तो सरबा कखने गिडनैप भजे तो के मन बन तो हर बतिया के पिटबो पूरा बरतिया के खोइल देबो पोल छोड़ी कल रिकॉर्डिंग सबके सुनैबो तोरा दुल्हा के कोहबर घर में ल जाकर पिटबो हाँ हाँ तोरा दुल्हा के कोहबर घर में ल जाकर पिटबो डीजे बादल राज दारू पी के क दे बहुर दंग गे हमरा छोड़ के अल्लाह दोसर के पसंद गे गे गांजा पी के क दे बहुर दंग गे हमरा छोड़ के अल्लाह दोसर के पसंद गे जाइन गईबो ससुरा गे केतनो तू कर भले नखरा गे राइटर शिवन उमेश के संगे राम के सुन के बोलैबो तोरा दुल्हा के कोहबर घर में ल जाकर पिटबो हाँ हाँ तोरा दुल्हा के कोहबर घर में ल जाकर पिटबो हाँ जब ही तो ससुरा हमरा जे छोड़ के छाती में अपन पिटबो गे तोरा दुल्हा के कोहबर घर में ल जाकर पिटबो हाँ हाँ तोरा दुल्हा के